सरकार के वादा खिलाफी ल लेके कांकेर के जनपद पंचायत नरहरपुर म आंगनबाड़ी कार्यकर्ता अउ सहायिका मन हड़ताल म बइठे हे, जेकर कारण हड़ताल के सीधा असर नौनिहाल लइका मन म पड़त हे। लगातार अपन मांग ल लेके बीच-बीच म आंगनबाड़ी कार्यकर्ता अउ सहायिका मन सरकार ल गुहार लगावत हे, लेकिन 4 बछर बीत जाय के बाद घलो सरकार ह सुध नइ लेवत हे। आंगनबाड़ी कार्यकर्ता अउ सहायिका मन सरकार के खिलाफ मोर्चा खोल दिए हे, जेकर कारण जनपद पंचायत नरहरपुर क्षेत्र अंतर्गत समस्त आंगनबाड़ी केंद्र मन म ताला लटके नजर आवत हे। महिला बाल विकास ले संबंधित सब्बो काम ह ठप हो चुके हे। आंगनबाड़ी कार्यकर्ता मन के कहना हे कि सरकार ह जेन मानदेय देवत हे, ओहा काफी कम हे। बता दन के आंगनबाड़ी कार्यकर्ता सहायिका अपन छह सूत्री मांग ल लेके हड़ताल म बइठे हे। छह सूत्री मांग ल लेके अनिश्चित हड़ताल में बैठे हन। और कल हम जिला में रैली के ये चलाए बर करके हमन ह गे रहे हन। अने हमर हड़ताल 18वां दिन हरे। 18वां दिन में भी हमर सरकार नइ सुनत हे हमर बर। हमला कतना दुख दायित्व है। हमन ह सरकार ल 18वां दिन में भी गोहार करत हन, मगर गोहार ल हमर अनदेखी करत हे। और 6500 में हमन ह काय अने कर सकत हन, हमन ह घर नी चला सकत हन। मैं सरकार से इतना ही मांग करत हूँ कि वो हमर छह सूत्री मांग ला जब तक पूरा नहीं करे, तब तक हमला मध्य प्रदेश के तर्ज पर ही हमर जो वेतन है, ओला दे दे। जब मध्य प्रदेश और छत्तीसगढ़ एक रहिसे, तो वहाँ और छत्तीसगढ़ दोनों में एक ही नियम लागू रहिसे। और जब से छत्तीसगढ़ अलग हो गए हे, मंत्री अलग बन गए हे, तो मंत्री मन काकर फायदा बर मंत्री बने हे, है ना? जब से मंत्री बने हे, वहाँ के मंत्री अलग नियम लागू करे हे, यहाँ के मंत्री अलग लागू करे हे, जबकि एक रहिसे तो दोनों बार एक ही नियम रहिसे। और आज मध्य प्रदेश, अगर छत्तीसगढ़ भी मध्य प्रदेश में ही रहिते, तो वहाँ के कार्यकर्ता ला भी आज उतना ही वेतनमान मिलथे, जितना मध्य प्रदेश के कार्यकर्ता ला मिलना चाहिए, है ना? 17-18 दिन हो गए हे, ये अनिश्चितकालीन हड़ताल में बैठे हन। सरकार हमर गोहार ल सुनतेच नहीं है। हमला केंद्र सरकार 3250, मतलब, सहायिका मन ला 3250 रुपया देथे, एमा तो केंद्र सरकार ह 1000 रुपया ला कभी देथे, कभी नहीं दे। 2250 से तो हमर घर की स्थिति, आर्थिक स्थिति एकदम दयनीय हो गई। हम अपन लइका ला अच्छा से पढ़ा नहीं सकत हन। तो सरकार ला छह सूत्री मांग रखे हैं, हमर मानदेय में वृद्धि करना है करके।